सजी पंडाल रे यारबा सुन रे सुनी सजी पंडाल केहू पूजा में पीछे न हटी तबे मची धमाल रे चली प्रोग्राम देखी लोग सारा आई के हो लोग सारा आई के पूजा करल जाई असो सरस्वती माई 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 के सरस्वती माई के इब्राहिमपुर पूजा करल जाई असो सरस्वती माई के पैसा खर्चा के त न होई चिंता करी है जान रे जान करिए टेंशन मत ले मूर्ति गाँव में सबसे रही अपन नंबर 1 रे निखिल बेदर्दी धर्मपाल के बोलाई के मुन्ना के बोलाई अरे सोनू के बोलाई के पूजा करल जाई असो सरस्वती माई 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 के रिकॉर्डिंग स्टूडियो मुजफ्फरपुर झपहा।